हाँ दोस्तों, आप लोग के सामने एक गुरु वंदना। गुरु शिष्य चंद्र बहादुर, गुरु शिष्य चंद्र बहादुर, रहें खूब शान से, रहें खूब शान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से। गुरु शिष्य चंद्र बहादुर, गुरु शिष्य चंद्र बहादुर, रहें खूब शान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ बाजार में। श्री अनुकूल चंद्र गुरु के चरनिया, श्री अनुकूल चंद्र गुरु के चरनिया, सुबह शाम होला जेकर भाव से भजनिया, सुबह शाम होला जेकर भाव से भजनिया, जेकर बड़ाई होला, जेकर बड़ाई होला सगरी जहान में, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से। टूट गईले लेकिन नाही कैले गुलामी, टूट गईले लेकिन नाही कैले गुलामी, छोट बड़ सब लोग करेला सलामी, छोट बड़ सब लोग करेला सलामी। केहू न अछूता बाटई, केहू न छूटा बाटई उनके पहचान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से, जिंदगी बतौले आपन डमरुआ में मान से। जेकर सपूत नेता बिरादर सुप्रकाश हो, जेकर सपूत नेता बिरादर सुप्रकाश हो, स्वर्गीय तपेश जेकर रहलन खासम खास हो, स्वर्गीय तपेश जेकर रहलन खासम खास हो। नेतन में नेता हुए, नेतन में नेता हुए, केहू न पाए ज्ञान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से। बसपा के नेता हुए बाटे ईमानदार हो, बसपा के नेता हुए बाटे ईमानदार हो, जेकर प्रशंसा करें स्वामी प्रसाद हो, जेकर प्रशंसा करें स्वामी प्रसाद हो। नीला अशोक चक्र, नीला अशोक चक्र, नीला निशान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से, जिंदगी बितौले आपन डमरुआ में मान से।